अरे मरे मरे गया शरीर आशा तृष्णा ना मरी कह गए दास कबीर। सरकार ई मन सरकार एगो ऐसा चीज है ई मन एगो मन सरकार कहला कि हई काम करी आ फिर एगो मन पीछे से गवाही देवेला उत्तर देवेला कि ना मत करो। ई काम कइला से बड़ा शिकायत होई बड़ा बदनामी होई। जैसे सरकार 5 गो प्राकृतिक 10 गो इंद्रिया और भी सरकार में बात जैसे 40 गो बीच में एगो ई मन आवेला। 84 लाख योनि भ्रमण कैला के बाद में सरकारी मानव के तन हमनी के मिलेला। अरे ई मानवा तकोरे बहुते बदमाशी करे बहुत बदमाशी ये मानवा करे बहुत बदमाशी। आदि अपना मन के भइला मतलबी अपना मन के भइला मतलबी हे अपना मन के भइला मतलबी भूत भविष्य पुलनाशी ई मानवा करे बहुते बदमाशी ये मानवा करे बहुत बदमाशी ये मानवा करे बहुत बदमाशी। ई मानवा करे बहुते बदमाशी ये मानवा करे बहुत बदमाशी। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घरना हम पर सदा बरसता रहे सदा तुम्हारा प्यार न रूठे कभी घरदार तुम्हारा प्यार न टूटे कभी दरबार न छूटे। मानवा करे बहुत बदमाशी मानवा करे बहुत बदमाशी। सरकार देखी वो परमात्मा सरकार इस शरीर के कैसे तैयार करेले कैसे सरकार नाक बनावेले आंख बनावेले मुंह बनावेले सरकार इस शरीर के कितना श्रृंगार करेले लेकिन सरकार इस शरीर पर कितना घमंड अहंकार बा। कारवा देखी सरकार ये मन कैसे का करेला आरे होटी काटी पीटी काढ़ी के कोहरा माटी पगढ़ले नकाशी नकाशी माटी पगढ़ले नकाशी माटी पगोले नचाके नचाके माटी पगोले नचाके। तो होठ काटी पीटी काढ़ी के कोहरा माटी पगढ़ले नकाशी नकाशी माटी पगढ़ले नकाशी नचाके माटी के पगोले नचाके नचाके माटी के पगोले नचाके। अरे सोनवले सुनर पढ़वले ई मुनर सुनवाले सुना पढ़वले मुनर अरे सोनवले सुनर पढ़वले ई मुनर देवक के तनो कम सबासी ई मानवा करे बहुते बदमाशी करे बहुत बदमाशी मानवा करे बहुत बदमाशी। ये कहीं रे हो रे
ई मानवा करे बहुत बदमाशी। और कवि जी लिख रही दूसर का पंक्ति में हाँ तो 5 25 10 पसी में बाए करा रखले बना के बारे दासी दासी रखले बना के बारे दासी दासी रखले बना के बरसाती बरसाती रखले बना के बरसाती। 5 25 10 पसी में एकरा रखले बना के बारे दासी हदासी रखले बना के बड़े दासी दासी रखले बना के बरसाती बरसाती रखले बना के बरसाती। जवने वो रे मन कर मोरे जवने मोरे मन कर मोरे हे जवने वो रे मन कर मोरे वही में बाए करो आबासी तय महनावा कोहरे बहुते बदमाशी करे बहुत बदमाशी ई मानवा करे बहुत बदमाशी। तो 40 बिलर के थके सटे रे चापे असले कर 85 चापे असले कर 85 पचासी साफे से के पचासी पचासी साफे के पचासी। तो अपना के बेटा बुझे ऑपरेटर अपना से तुझे अपने अरे अपना के बेटर बुझे ऑपरेटर रहल न बनी के खलासी ईमाना भाई बड़े बहुते बदमाशी मानवा करे बहुत बदमाशी ई मानवा करे बहुत बदमाशी। ईमानवा बड़े बहुते बदमाशी ई मानवा करे बहुत